नमस्कार संगवारी हो, संगवारी हो, मैं एक विशेष काम से गे रहेंव रायपुर। एक दिन कहत कहत एक हफ्ता हो गे। हम लोग का इंतजार करत होही, जाथों घर में का करथे नहीं, का करथे। मैं जब भी आथों घर में कोई दिखेच नहीं भाई। मैं लइका के पता हे ना, ज्योति के माँ के पता हे। ए ज्योति के माँ कहाँ हे? ए ज्योति के माँ, ए ज्योति के माँ। यहाँ का अभी आए के बेरा हो, अभी आके चिल्लात हस ज्योति के मम्मी, ज्योति के माँ। तोला का हो गे वहाँ तो साथ, ए मिर्चा फटाका कस, फट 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 फूटे जात हे। मैं मिर्चा फटाका सियान, कोई नहीं हे मोला यार, हो गे हे। तो तोला का हो गे तो साथ इतना गुस्सा था कथे मैं? कसो तोला पूछों मैं, हाँ? दुनिया में तीन चार सियान हवे ए गाँव में, ए गाँव में कोई सियान नहीं। अरे भाई, जे करी सियानी हो या जानही, देखा पत्थर जान में। तीन चार सियान, सियान, ये घर में भाई लोग खाने का मतलब कहीं कसो तोला पूछों मैं, हाँ? का हो गे बताबे? ते कहते तू मिर्चा भाजा खा। एला कोन आगी लगा दी बंगा तुम्हें? हमला कोन आगी लगाइस यार? भगवान दू ठन आँखी दे हवे, हमर आँखी में मतलब। बात अइसन हे वो, मैं आत रहेंव ना, तब जइसे बस उतरे हंव, चाय पिए के मन करिस। जइसे होटल में प्रवेश करत रहेंव, तो नतनी नोनी मन का कथे, नाश्ता करवा दे ना दाऊ बाबा कथे। तो मैं नाश्ता करवा देंव, तो जहर हो गे वो। वो तू तो मिर्चा भाजा खाए बर के दमा खा। यहाँ तो घर में आए सियान 28-29 साल हो गे, आज तक से मिर्चा भाजा तो मिर्चा। अरे भाई, तेरे नाजुक लइका तो मैं मिर्चा हो जलात रहूंगा। पर सियान, रात दिन जात हस, दुर्ग जात हस, भिलाई जात हस, रायपुर जात हस, चल तो भाई घर में हवे, 10 रुपया के कब उधर का। अरे भाई, हमर घर का कमी हे? कट्टा कट्टा आटा पड़े हे, कट्टा डिब्बा डिब्बा तेल पड़े हे, बना लेते, खा लेते भाई। तो भारे बोझे रहे सियान घर में, लेकिन बाहर में खाए के मन हा। एला कथे नारी, थके मांदे आ हों, एक लोटा पानी के ना पड़ लगी के, इही ल कथे नारी। ज्योति के बाबू, तुमन नतनीन टूरा ल मिर्चा भाजा खवाए हो सियान। तो ये बात में जहर हो गे वो? ये नहीं ज्योति के बाबू, मैं तो दूसरा के कहना में आ करके आते भर तो झगड़ा कर पारे हंव ज्योति के बाबू, मोर से बहुत बड़े भूल हो गे सियान, मैं पानी लानत हंव ज्योति के बाबू। अभी कहाँ थे तो दो थस। इसने नारी में कथे, नारी नारी मत कहो, नारी नारी में भेद, एक नारी हो सती सावित्री, अउ हमर करा भूत परेत। के बाबू, ये सियान पानी को धले पाँव परत हंव ज्योति के बाबू। तो कइसे लागिस? असने तरह तो काबा होते से बता तुम्हें। ये बता, हाँ। मैं आ हों तब के तोरे संग गोठियात हों। हाँ। अउ चरवाहा टूरा नहीं दिखत हे? ये दे नौकर बाबू ला किसिया। हाँ? नौकर बाबू खाना खाइस अभी, अउ घर देखे बर जात हंव अइसे करके, अपन घर देखे बर गे हवे ज्योति के बाबू। ओ काम बुता में ध्यान देथे कि नहीं देथे मैं? ये दे ज्योति के बाबू, जब ले हमर घर में नौकरी करथे बाबू ना, आज तक से कहीं काम बुता तियारे बन लगिस या, सारी काम बुता देख सुन के। ओला बुला दो। का होइस? चाय पिया बेटा, मैं अभी बुला के ना लेवत हंव। जल्दी बुला ला। हाँ, सियान। ले चिन्हत मोला गा, मैं हरों दाऊ घर के चरवाहा टूरा, अउ मोर नाम हे चुकला। मोर दाऊ जी हर कहाँ गिस के मोला घर डहर खोजत होही, तो चलो भैया दाऊ घर डहर मोला चलना चाहिए। अरे प्रणाम गुरुदेव। खुश रह, खुश रह। कस रे बाबू, मैं तो काम ला देखत हंव, काम बुता में ध्यान नहीं दे। मैं तो बिकट काम करत हों, खेत खार सब भुला रहे होगा। तो कहाँ गए बताबे? हाँ, मैं कहाँ तो नहीं जाऊँ दाऊ जी। हाँ? वो ठेला में बैठ के पान खा के गुटखा थूकत रहे। वैसे तो भैया पान खात रहे तो गुटखा का थूकत रहे भैया? उल्टा गोठिया पारे हो का गा? तब? अरे सुनत हस गा दाऊ भैया? हाँ? अरे हमर कांटा गांव में तोर भारी मान सम्मान हे गा। बाबा जी नहीं जी, दाऊ कहाँ जाके भाई? ये दे मेला के जा घूमत रहे गांव में। हाँ। ये गांव के चार पांच झन झन सियान मन बइठे रहिसे। अच्छा। तोर बारे में भारी चर्चा करत रहा भाई। तो करिस भाई। हमर गांव के दाऊ ह एक नंबर हे। भगवान कसम कहत हों। हाँ। खा ली फेर खवाल नहीं जाने। खवाल नहीं जानू का? भारी मारत रहिसे भैया। हाँ, वो अइसने हो सकथे गा। अउ ये दाऊ भैया, हाँ। घर में ये दे, एके झन दिखत हस। हाँ। अउ हमर भौजी कहाँ गिस, नहीं दिखत हे गा? वो तो तोला खोजे निकले रे। भैया, मोला काबर खोजत जाती साड़ी हे गा? ये के बाबू, ये करे तो लागे रे, तोर का तो बुला बर गे बाबू। या भौजी, हाँ। वो आदे सोझ गली बड़े आवत हों या। आई। मैं तोला कहीं काम से जात हों कि नहीं चिल्लाए, आई। साइड वाले कट मार के आ गए। हाँ। ले का होइस बाबू, देख, घरे पहुंचे सिया। हाँ, हाँ। तो भैया बराबर भेजिस ना, तो मैं गे रहिया। हाँ। तो काम होता मैं लग जा बाबू। हाँ, ये ठीक है, पहुंच गया भौजी। ज्योति के माँ। हाँ, सिया। अरे, हमर घर लइका होवइया हे। तोला का हो गे? मैं हाँ, भौजी ला मेला के जहाँ 15 घाव घूमत देखे हों। ये कहीं घूमे हो बाबू, घूमे हुए? हाँ, वहाँ दे आकाश झूला झूलत रहा वोती पे। तो वोती पे देखे तो भौजी बने बरोबर दिखत रहिसे। अभी कइसे उटपुटांग वहाँ लइका होवइया हे। अरे बाबू, हमार ज्योति बेटी कहाँ गई बा? वो तो रायपुर शहर पढ़े गए हे या। हाँ, हमार ज्योति बेटी पढ़ के रायपुर ले घर आ गई। या, वहाँ रायपुर ले अवइया हे वो।